गर्मी भी है, भीड़ भी है। ये बड़ी घटना है। ये तो दादाजी, माइक ले लो ना पैसे। असल में तो यो घर आज घर होया है, क्योंकि जिस घर में यज्ञ ना हो, परमात्मा का जिक्र ना हो, उसने घर नहीं समझना चाहिए। बेशक मटेरियल बढ़िया हो, मंजिलें कई हों, लेकिन घर में अगर शुद्धि ना हो, तो वो भूत बासा कुआ होगा। तो उसमें क्या होगा? या तो विकारों का या विकर्मों का बोलबाला होगा। हम घर बसाते आए, एक पीढ़ी गई, अगली पीढ़ी आई, उनने अपना संभाल लिया कारोबार। अगर यो ठीक ठीक चलता तो कोई दिक्कत नहीं थी, लेकिन ठीक चाल्या कोनी। अगली पीढ़ी और कमजोर आई, मर्यादा और टूट गई, कायदे और टूट गए। तो इस तरह टूटते टूटते दुख बढ़ते चले गए। जिस घर में कायदे मर्यादा नहीं होंगी तो उसमें क्या होगा? कोई किसी की मानेगा नहीं। अगर एक दूसरे की माने नहीं गे, रसाई नहीं होगी, आंख नहीं मिलेंगी, बात नहीं मिलेगी, तो वो घर किसा होगा? सुख नहीं होगा, उसमें शांति नहीं होगी, आपस में तालमेल नहीं होगी। तो इस तरह पीढ़ी बदलते बदलते कमजोरी आती गई। इब आपने सुना ना यो चित्र के सतयुग में कितने बढ़िया थे, घर बहुत बढ़िया थे, हेल्दी थे, सब वेल्दी थे, सब हैप्पी थे, सब होली थे, सब मौज थी, दुख नाम की चीज नहीं थी। लेकिन गिरते गिरते सोने ते चांदी में आगे, चांदी ते तांबा में आगे, तांबा ते लोह में आगे। अर इब तो कुछ भी ना बचा। किसी की कोई तसल्ली नहीं, किस टाइम कौन के करते। ठीक ठाक सोए थे, सांझ ने रोटी खा के रात ने उठ के एक जना मारते सारे। देखा रोहतक में पिछले दिन होया था, वो प्रॉपर्टी डीलर वाला। इस तरह की घटना खूब होवे। तो यू जीना के होया? भय, आपस में अपने का भय, कदे यू मार दे, तो यू के जीना होया? इसकी बजाय और के करने में टाइम खराब कर दिया। कमाओ, जोड़ो, फिर खाना पीना, सोना, लड़ना, रोना, बस। इसे में दिन पूरा हो गया, अगला दिन भी पूरा हो गया। इस तरह दिन पूरे करते करते उम्र पूरी हो गई। न्यू बेरा ना गई, मर के के होगा? किस बल मरी फायदा है? क्यूकर मरना चाहिए? जीना तो आया ही कोनी, मरण का भी ना बेरा। मरया पाछे के होगा? मरना तो पड़ेगा, बचा कोनी जा सकता, मरना तो होगा ही। उसका कोई इंतजाम नहीं बन रहा, बेरा ही कोनी। आंख मीच के कह दिया, ले जड़ै गेरैगा पड़ जावांगे, या कोई बात नहीं। आदमी ने विचार भी करना चाहिए भाई। इब तो यू इसे घर में इसा जन्म होया है, अगला इससे बढ़िया हुआ तो कोई बात बने, तो बढ़िया क्यूकर हो? तो ये सारी समस्या थी आपस की म्हारी, बहुत घणी समस्या। पहली समस्या तो शरीर ठीक कोनी, जिसने न्यू भी पहला सुख निरोगी काया। निरोगी तो रहे कोनी, रोग हो गए। सारी हाण टसकणा टसकणा, डॉक्टर के दवाई फलाणा। फिर धन कमाओ, वो न्यूए चला जाए। कमावे भी हर एक आदमी है, कोई आंगनबाड़ी में, कोई क्याहें में, कोई क्याहें में, पाँव पसाई भी बैठे रहे, लेकिन टोटा भी ना दूर होया, बरकत ना हुई। इस टोटे के लटा पिंडो, या भी समस्या। बालक है वो बिगड़न लाग गए, कोई बालक किसे की मानता ही नहीं। पहले बड्डा ते डरया करते, छोटा ते डरो। डरे, उम्र क्यूकर पूरी होगी या चिंता। सुख और शांति तो दूर की बात हुई। इस हालत में हमने फिर जो म्हारे बस की बात नहीं रही, हमने देखा, देखा ये देवते देवते कर दी कि नहीं, इनका सहारा लिया। वो भी बढ़ांदे तो गए, चौराहे आली, गुड़गांव आली, फलाणे आली, लकड़ी देवी घणी अपना ली, किते पूंजड़ आला अपना लिया, बाबा जी, बालाजी, किते गणेश जी, सूंड आले अपना लिए। ये सारे करे, व्रत भी करके देख लिए, पूजा करके देख ली, सवामणी ला के देख ली, ये सारे खड्डू खाड़े कर लिए, पर बात तो उड़े की उड़े और बिगड़ती चली, समरी नहीं। फिर के हो? हे भगवान, बस आखिरी या पुकार होगी, कह तो ठा ले और कह आ जा, कह आ जा, ठीक कर दे हमने, और कह ठा ले। यू कोई जीना होया? छेक छेक करी जा, कर जा। छोरी नै वार कर दी, नहीं आई तो छेक छेक करी जा। कांड हो गया, तेरा छोरा इस कांड में मैं है, फलाना घोटाला करण में पुलिस आ गई, छेक छेक करी जा। ये होगा, किसी की कसर नहीं। इस हालत में या पुकार आई, हे भगवान, किते सै तो। भगवान की भी तसल्ली उठ गई। क्यों उठ गई? ये देवता भगवान मान के करते रहे, करते रहे, होया कुछ नहीं। फिर यू शक हो गया कि भगवान भी झूठा है, मुँह बना रखे हो नकली नकली कल्पना से, असल में होए ना कदे। यू शक हो गया। एक तरफ उसने परम पिता को, परम पिता, बढ़िया पिता, परम पिता माने बढ़िया पिता। पिता तो ऊँ भी सबके हैं, पर किसे के रद्दी हैं, किसे के चोखे हैं, घणा बढ़िया तो किसे का कोनी है। तो सारे वाहियात काम करें, दारू पियो, ये बीड़ी पियो, ये हुक्के पियो, ये और सौफंड करें, वह काम करें। लेकिन परम पिता तो वहाँ है एक में। परम पिता माने सबसे बढ़िया पिता। उस आगे पुकार करी और वो आ गया। और वो देखा तो पहले भी आया था, आया था नहीं, कैसे को आया था? जै नहीं आवे तो उसके मंदिर क्यों बने? सोचो, जै वो आवे नहीं है कदे भी, तो उसके मंदिर बने, उसकी कहानी बने, कथा सुनावा हो, उसकी कहानी सुनावा। महादेव पार्वती थे, न्यू करे थे, न्यू करे थे। जब कदे भी ना होए होए, तो उनका जिक्र कोनी हो, ना उनके इतने बड़े बड़े मंदिर बने, ना कथा कहानी अमर कथा बने। तो इसका मतलब आया तो था, और उसके बने हैं। म्हारे घरक्यां के कोनी बनते, थारे घरक्यां के कोनी बनते। इसका मतलब अपने ढाल कोनी आया, अर किमे बड़ा ए कर गया। जै किमे भी नहीं करके जाए या के अपना धन कमा के रोटी टूका खा पी के न्यूए बालक पाल के मर जाए, तो मंदिर बने उसके? कोई बड़ा काम करके गया। जो और किसी के बस का नहीं था, जब उसके मंदिर बने और सारे रंग, शिवालय सारे हैं, शिवरात्रि सारे मने। ये थोड़े दिन में जय भोले की, जय शंकर की, जय कावड़ आले धप्पड़ धप्पड़ आओगे भाजे। अमरनाथ पर मर गए, पहाड़ पर चढ़ते चढ़ते। तो किमे तो था ये, किमे तो करया है, बहुत बड़ा करया। जब लोग पाछे लाग रहे हैं, बिना जाणी लाग रहे हैं, एक ने भी कोनी बेरा भाई वो किसा है, कद आया था, क्यूकर आया था, के करके गया था, जो एक नहीं हम उसके याद करा। इस बात का बेरा एक ने भी। फिर क्यों आया तो था, और वादा भी करके गया था, अब मैं फिर आऊंगा। संभवामि युगे युगे लिख राख्या ना, अब मैं फिर भी आऊंगा। न्यू नहीं एक बार के रह लिया, फिर आऊंगा। ईब लेकिन बेरा कोनी था, किसे ने नहीं बेरा था, गुरु गोसाई ने भी नहीं बेरा था, किसे ने, ऋषि मुनि और ये किसे ने नहीं बेरा था, सब नेति नेति कही, काम ना नहीं बेरा। कोशिश कर ली, अंगा ला लिया, धक्के खा लिए, पर हमने बेरा नहीं पड़ा। ईब वो आ गया, आ गया वो, और मन्ने भी मिल गया। जब बेरा पाट गया, ये सारा बेरा पाट गया। पहले न्यू कहा के ऊपरला ए जाणे, किमे बात हो जाती, राम जाणे, ऊपरला ए जाणे। ईब ऊपरले राम ने तले आके ने बता दिया। के बता दिया? ईब मैं आया हूँ, अर ईब इस दुनिया ने बदलूंगा। किसी बनाऊंगा? दुख खत्म कर दूंगा। चाहे शरीर का हो, चाहे घरक्यां का हो, और चाहे धन का हो, चाहे डांगरां का हो, क्यां का हो, दुख ने नहीं छोड़ूंगा, दुख खत्म कर दूंगा। और वो भी इसे आसानी ते कर दूंगा कि थारा जोर भी ना पड़े। तू तो जोर तो हमने ला लिए, जोर ला के तो देख लिया, हम तो टूटे पड़े हैं, हाँ ना? किमे बस का नहीं, कोई मानता नहीं। किमे तो एक भक्ति ने तोड़ दिए, किमे आपस में घरक्यां ने लड़ लड़ तोड़ दिए। आपस में लड़े, तने खा जाएगा, तेरी टांग तोड़ दूंगा, तेरे लहू पी लूंगा। इसी इसी भूंडी भूंडी बात सोचे भी है, करे भी। तने खा। तो आपस में लड़ लड़ कमजोर हो, ज्यूकर बांस आपस में रगड़ा खा खा आग लाग गया। घणे कमजोर इससे हुए हैं कि आपस में रगड़ा। तो यू ठीक क्यूकर हो? भगवान आ गया, उसने देखा, हूँ तो मैं सबका बाप, पर ये तो पूरे किसे किसे ने बाप बनाए देते हैं। मान लिया किसे का बाप, किसे का पति बाहर कमाण जा रहा हो और 10-20 साल पाछा आवे, माल लिया, खूब सब किमे ठाट करके लाओ, और आके देखता है, ये तो कोई किसी ने अपना ही देखा है, कोई किसी ने अपना ही देखा है, एक भी होगा कोई नहीं। है कोई? कोई किसे ने मानना, कोई किसे ने मानना। फिर भगवान ने तो मुश्किल होगी। भाई, के करूँ, ये भी मैं समझाऊँ क्यूकर? तो आके वो बोलण लग गया, अपने बारे में बताण लग गया। धीरे धीरे उसकी बात सुणनी आण लग गई। जिसने सुनी, वो उसका बन गया। क्यों? बात इसी बतावे, प्यारा इसा लागे, एक एक बात इसी सुनती सुनती पास जावे वो माणस। तो खुशी क्यों नहीं होगी? बात तो खुशी होवे है कि नहीं? मान लिया आपके भाई का छोरी छोरी होती हो, भाई ठीक ही भी सांस चढ़ के मैं बालक होने वाला है, पहले आए हैं चार पांच छोरी। अर सारी जगह ये बोर हो जाते। अर जब रात नै 1 बजे भी खबर आ जा, फोन आ जा, अर तेरे भाई का छोरा हो गया, तेरा भतीजा हो गया, कितनी खुशी होगी, कितनी होगी, खूब होगी। इसका मतलब बात खुशी भी होवै है अर बात खराब हो तो दुख भी होवै। तो परमात्मा इब इसी बात बतावै है, एक एक बात 100 गुणी कितनी खुशी हो जाए। क्यूकर भगवान नै बता दी। अक पहला हम जो सुण्या करदे ना, कुत्ते बिल्ली गधे घोड़े बनना पड़ेगा, 84 लाख जूण्या में चक्कर काटना पड़ेगा। सुण्या करदे, या झूठ। कितनी भूंडी बात थी यार। भूंडी थी कि अच्छी थी? हैं? गधा बनना पड़ जाए, किसी अच्छी थी या बात? और सूर बनना पड़ जाए तो फिर के हो? सोचो, भूंडी बात मैं क्यों कहूँ? नहीं तो किसी भूंडी भूंडी बात चाहिए। भगवान नै बोल्या झूठ। आदमी आदमी ही बनेगा। या खुशी की बात नहीं है? है? और मैं आऊं जब, वो आदमी दिखे दिखे है, आदमीपणा उसका खत्म हो जाए। आदमी किसनै कहवांगे? जिसका चेहरा खिला खिला हो, जो मीठी मीठी बात करे, बीच बीच में खुशी में हंसे। आदमी तो वो, इब कोई हंसै है आदमी? थारे घर में हंसै कोई? सब कांटा की डाल, भूखे मर जाओगे, टूक खा कर चल देंगे, लेकिन कोई किसे के हंसै तो बोलेंगे तो भूंडे बोलेंगे, तो मार दूंगा तेरे, काट दूंगा। तो इसका मतलब आदमी आदमी रहंदा नहीं, सिर्फ दिखे दिखे है। और किसके दो हाथ है, दो पाँव है, आँख से कान से। दिखे दिखे है, आदमी है नहीं। आदमी वो है जिसकी तसल्ली हो, जिसकी बात, जो बात का धनी हो, जिस पर भरोसा हो, ये फलाना है तो कोई बात नहीं। और जै न्यू कह दिए, देखिए फलाना है। फर्क हो गया ना इसमें? एक तो जो कहते फलाना है, कोई बात नहीं, निश्चिंत, कोई डर नहीं। अरे एक न्यू कह दिया, देखिए फलाना गया है, पाछे पाछे रुखाळ करनी पड़ी है। तब यो फर्क हो गया। ये परमात्मा का है, पहला तो क्योंकि ये डांगर बरगे हो गए, राखी मुंह मारी। इन्हें पहले आदमी बनाऊंगा, हंसना सिखाऊंगा, और फिर इन्हें सुना सुना के, मदद कर करके इन्हें देवता बना दूंगा। इतनी बढ़िया बात है, हमने न्यू ना बेरा था, ये अटपटे देवता कित गए, जीवैं हैं अक मर गए। कृष्ण का बेरा है जीवै है अक मर गया, राम का बेरा है, गणेश का बेरा है जीवै है अक मर गया, हनुमान का बेरा, किसी का भी ना बेरा। तो किस गए वो? ये भगवान ने बता दिया, वो आड़े रल गए। इन में रलम पलम हो गए थारे में। ये वो टोहणे हैं। तो क्यूकर टोहवै? भगवान न्यू कहे, मेरी बात सुनाओ, सबने इकट्ठे करो, बुलावा दो ज्यूकर करे, और मेरी बात सुनाओ। मेरी बात जिसने बढ़िया लागेगी, जिसके जच जाएंगी, तो न्यू समझ लो, यो देवता था। बताई तो चाहिए, टोहण क्यूकर टोहवै है। तो एक तो या सावित्री थी, पक्की बात है। क्यों? रोकदी रोकदी भी, नाटदी नाटदी भी, इसने टाल के करी, और टाल नहीं करी तो इसका मतलब इसका जच रही है। अगर जो सुनावै है भगवान कति साची, और या सुनती रही, सुनती रही, तो हम इसके बुलावे पे आ गए। ना खामखा किसे के बुलावे पे थोड़ी आवां। किसे ने बुलाओगे बढ़िया आदमी ने, तो उसके धोरे अपनी साख बनानी पड़ेगी, जो कहा तो आदमी आ जा। नहीं थारी तो वो नए की तो हिम्मत है ना हम बुलाण की, तो म्हारे भी आइयो। तू के बेरा भाई, थारा के ढंग है। तो या पक्की लगी। और माता, जो माताएं हैं, उनके ऊपर भगवान ने जिम्मेवारी डाली। क्यों डाल दी? जबकि उनका घर ए ना होया कदे। छोटी बाळक थी, लड़की थी, जब न्यू सुणन लागी थी, "यू थारा घर कोनी।" भाई तै ही कदे ना कही किसे ने, हैं? लड़की नै पैदा होंदे होश संभालदे कहण लागे, "यू तेरा घर कोनी।" किसा लागता होगा? छोरी पैदा हो, कोई थाली ना बजाओ, छोरा हो बजाओ। सोचती तो छोरी भी होगी, थम भी सोचती होगी, यू के फर्क हो रहा है? हम जामी जब तो किमे भी ना होया, जब तो जो हथड़ा बाजा, थाली तो ना बाजी। तो जिस लड़की के घर ए कोनी, ब्याह होया जब थोड़ी सी बार खातर देती थी, तो देखा, ये तो मेरा घर होगा। पर एक दो बार आई जाई, वो लत्ते सारे पुराणे हो गए। फिर उसने भी न्यू कह दी, "तेरा घर कोनी, you budget है।" फिर और भी मुश्किल होगी, "यू घर भी कोनी मेरा, तो मेरा घर कित सै?" उसका यह समझ। लेकिन भगवान की करनी देखो कि गजब की। वो न्यू कहे, ईब तो सारे हालात बिगड़ गए, सारे रिश्ते नाते संबंध बिगड़ गए। ईब भी एक माँ का संबंध इसा रह रहा है जो औरां तै अच्छा है। माँ ठीक रह रही है और घणे बिगड़ गए। भाई, बाप, ये रिश्तेदार, ये ज्यादा बिगड़ गए। एक माँ का संबंध चोखा रह रहा है, वह फिर भी औरां तै खरी रहे। वह फिर भी अपनी औलाद नै न्यू कह सके, "भाई कित जावे, भाई और पर क्यों कर दी तने?" बाबू की हिम्मत कोनी या टोकण की। बाबू कानी तो कहो पर को जब देखेगा छोरा, और जब उसका ब्याह नहीं होता हो तो कति ये नहीं, आंखें नहीं मिले, अक यू बाबू कोनी होण देंदा मेरा ब्याह। अर घणखरे बाबू होण भी ना देंदे। क्यों? जो बाबू दारू पीवेगा, उसके घर कौन देगा छोरी? और जिसका घर बिगड़ रहा होगा, आपस में लड़ते तू तू मैं मैं होंगे, उड़ै कौन देगा? तो उसका जिम्मेवार कौन है? सब तै शरीफ भी है, गरीब भी है, लेकिन फिर भी माँ की इज्जत है और सब तै चोखी भी है। न्यू माने है भाई, माँ बेचारी रात दिन लागी रही है, धंधा करी लागी रही है, इसने के लेना है म्हारा? या बात, उसकी तपस्या, त्याग सबके दिल में बैठा होया है, और फिर भी माँ ए चोखी। इसलिए भगवान ने इस संबंध का और माया का प्रयोग करया और वंदे मातरम जब गाया गया। तो ये आपकी जिम्मेवारी है, ज्यूकर सावित्री ने अपनी जिम्मेवारी निभाई। और यू जो प्रोग्राम करण का बखत आया, यू एक के दिन में कोनी आया। या कद की लाग रही है, मेरा भी करवा लो, मैं भी करवाऊं घर में। एक दिन कड़ै गई सावित्री। एक दिन कै साल हो गए तुम्हें? 6 साल हो गए दादाजी। 6। तो 6 साल नहीं तो आंदे पहले साल जी करया होगा कि मैं भी अपने घर में सुनवाऊं। लेकिन 6 साल हो गए इसने अपने या कंधे कंधे क्यूकर ये सारे घर का जब जचाई है, इसकी चाल भी देखी है, बिगड़ी तो कोनी। और ऊं भी यू घर बसाण में सबसे बड़ा हिस्सा किसका हो है? माँ का। जितनी त्याग तपस्या और सेवा माँ करे है घर बसाण में, और कोई कर नहीं सकता, और पा कोनी हो। उसकी तो एक एक कपड़े पे, एक एक चीज पे निशान है उसके घर बसाण में। तो इसलिए सब तै न्यू भी जच्या है कि भाई यू घर तो बसाया इससे नै। जै भी या किमे कहवै है करण की, अक भगवान आ रहा है तो उजाड़न खातर तो कोनी करे। किमे न किमे बढ़िया चीज हाथ लागेगी तो घरां ल्यावेगी। तो यू जो माता का त्याग है, तपस्या है, उसकी वजह से भगवान आपके घर नै बदल देगा, आपकी हेल्थ बदल देगा। अगर आप थोड़ी सी हिम्मत करो, सुन लो, भगवान के कहे, मैं करड़ा काम थारा नहीं करवाऊं, क्योंकि थारा में हिम्मत ही ना बच रही। हिम्मत तो मैं भरूंगा थारे में। क्यूकर भरूंगा? मेरी बात सुन लो। दूसरी बात, माता के एक और चीज हो है, वो उनके घणा मोह होंदा है, क्योंकि उन्हें तो एकदम नया घर, नए रिश्ते बनाने पड़े हैं। एकदम तो जीरो, एक छोड़ के आई है वो, अपने भाई, अपने माँ बाप उन्हें छोड़ के आई है, तो एकदम जीरो होके आई है। फिर नए बनाए, उन्हें भी उसकी छोड़ने की हिम्मत है, उसकी कई हिम्मत है, जिसके वजह से भगवान जो है इस दुनिया को बदलेगा माताओं के द्वारा। तो आज यो संदेश लेके आए हाँ कि आप सब माताएं सावित्री की ढाल अपने अपने घर में यो यज्ञ करवाया करो। जिस घर में यज्ञ होगा, उस घर में शुद्धि आवेगी और वो घर बदलन लाग जाए। नहीं तो इसने भी सहन करे होंगे, इसने भी कही होगी, जब ईब गई है तो तेरी टांगां काटांगे। रोज का के वहम हो गया, तू जाया करे, सारी सहन करी है, फिर भी इसने हिम्मत नहीं हारी, आखिर या जीत गई। सब ने माननी पड़ी, कहा चलो करवा ले। इतनी नचना तो कोई नहीं करता होगा जितनी या कर ली है। एक मैं घर क्या ते कहूँ हूँ, इनके घर के भी हों भाई, घर ते एक माँ या बाण किते अगर जान लाग गए है, तो घरक्यां का फर्ज नहीं है वो बेरा पाड़े, अक आड़े के हो गया? उनका फर्ज नहीं है, क्योंकि वक्त खराब है, कदे बिगड़ ना जा, कदे और कोई नया कांड ना हो जा। लेकिन अगर वो घर के उसके साथ जावें, वा जड़े जावे है, उड़े बेरा पाड़ो। अगर इसलिए बड़म बाणा चाहिए था, और यू ज्ञान के है, यू सीखना, सीख के देखना चाहिए। पहले ही क्यों रोके? पहला फर्ज यू बना है कि पहले देखो, सुनो, समझो, और आखिर आबू तई देख के आओ। जब न्यू कहवे है कि परमात्मा आवे है, वो सुनावे है, या छोटी बात तो कोनी। और परमात्मा नुकसान की चीज तो कोनी। जब नुकसान की हो तो कौन याद करे उसने? रावण की ढाल उसने जलावे हैं। तो जब एक जनी सुन के न्यू कहवे है घरक्यां ने, और थम सुन के तो देख लो, मेरे सिर की चाल के देख लो, इसमें के कांडे लागे हैं। किते शक हो, किते आशंका हो तो पूछ लो। तो यू फर्ज बने है, लेकिन यू फर्ज करते नहीं। पहले ही गैल पड़ ले हैं ना, तू नहीं जागी, तू नहीं जागी, यूं कर देंगे, यूं कर देंगे। क्यों? यू कसाईवाड़ा क्या करना था? तो यू अपने को तैयार करो और इस यज्ञ में भगवान साक्षी आ रहा है, मैं और बड़ा आदमी हूँ, कोई नहीं करूँ। बाल बच्चेदार मैं भी हूँ, मैंने भी घर बसाया है, घर पाला है, और बहुत बढ़िया भगवान ने इसी मदद करी है कि इसी सबकी हो। एक आदर्श घर है मेरा, जिसमें मेरे बालक, बेटी, बेटा और ये घरआली तो मेरे सेती है ही। तो इसलिए आप चूकियो ना, इसमें ढील ना करियो। सावित्री ने यू संदेश आपकी क्यों आ दिया, सारा बता दिया भगवान ने, कौन के के किससे ना, हमने बेरा ना था। हनुमान कद था, गीता कद थी, नारायण कद था, कृष्ण कद था, क्या है का नहीं बेरा था, ईब सारा बता दिया। नर तै नारायण बनने की दी, सुना कथा शिव जी ने। कौन कौन के के कित से दिया, बोल बता शिव जी ने। नर तै नारायण बनने की दी, सुना कथा शिव जी ने। कौन कौन के के कित से दिया, बोल बता शिव जी ने। सबसे पहला अपना परिचय उसने न्यू बतलाया, बिंदु रूप गुणा में सिंधु में परम धाम ते आया। सबका बाप बाप ना मेरा और नहीं माँ जाया। परकाया परवेश करूं मने शंभू नाम धराया। सबते न्यारा प्यारा सबते, सबते न्यारा प्यारा सबते, दिया माता शिव जी ने, कौन कौन के के कित सै दिया, बोल बता शिव जी ने। नर तै नारायण बनने की दी, सुना कथा शिव जी ने, कौन कौन के के कित सै दिया, बोल बता शिव जी ने। फिर गीत पूरा नहीं गाऊं, क्योंकि बोल्या भी नहीं। और आप गीत मेरे इस पे सुन सको आपके फोन में। डी.के. इंद्र शर्मा बोल दियो, उसमें क्लास भी, ये आज आले भी सुनोगे और गीत भी सुनोगे, तो उस पे सुन सको आप काफी गीत। तो आज क्योंकि गर्मी भी बहुत हो रही है, आपका धन्यवाद इसलिए करूँ, आपने बड़े प्यार से बात सुनी है, लेकिन इसको फॉलो करोगे, अपना राह काटोगे, तो आप महीने भीतर आप देख लो, आपकी बीमारी में फर्क पड़ जाएगा। बिना दवाई, बिना इंजेक्शन फर्क पड़ जाएगा आपका। रोग घटण लाग जाएगा, टोटा घटण लाग जाएगा, खुशी होण लाग जाएगी। लेकिन थोड़े से दिन तो ले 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 माचेगी। ज्यूकर बताऊं था ना, गूंजा है, गिज्जा है, यूं धक्के खांदा है, ये सुननी पड़ेंगी। लेकिन हिम्मत करोगे तो इसका फल निकलेगा, बहुत बढ़िया निकलेगा। आपके घर में खुशी खुशी हो जाएगी। तो ये तो आज इतना सुनाया एक संदेश, लेकिन हम फिर थोड़ा थोड़ा समझाया करें, क्योंकि वो कमजोर हो ली, सारी बात एक घंटे में के समझ सकें। स्कूल में भी एक एक पाठ रोज पढ़ाओगे, जिब सीखेगा बालक। तो आप भी 1 घंटा रोज, आज तो कई देर लगी, 1 घंटा रोज सुनोगे ना, तो आपके समझ में आना शुरू हो। ठीक है, तो सुनाणिये हम भेज सकां हां, आड़े सावित्री के घर के तो कोई दिक्कत ना हो तो आड़े उसके भी